ಗೈಸ್ ಗುಡ್ ಮಾರ್ನಿಂಗ್ ಗೈಸ್ ಇನಿದಾದ ಗೊತ್ತುಂಡ ದೇವಸ್ಥಾನದ ಗೋ ಪೂಜೆ ಉಂಡು ಅಂಬದ ಪೂಜೆ ಉಂಡು ಗೋ ಪೂಜೆ ಅಂಚೆ ಅನ್ನಲ್ಲಿ ಶುಲಪ ಒಂದುಲ್ಲೈತೆ ಪೋಯ್ನ ನಡೆ ಅಲ್ಪ ಪೋದು ವೀಡಿಯೋ ಮನ್ಪ ಗೈಸ್ ಲಿಶು ಹಾಯ್ ಬನ್ನಿ ಲಿಶುನ ಹೊಸ ಡ್ರೆಸ್ ಪಾಡ್ದು ಪೂರ ರೆಡಿ ಆತೇರು ಗೈಸ್ ಹೊಸ ಡ್ರೆಸ್ ಹತ್ತಿಗೆ ಅಂದು ಅಮ್ಮಮ್ಮದ ಎತ್ಕರ್ನ ಓ ಸ್ಕೈ ಬ್ಲೂ ಆ್ಯಂಡ್ ಗ್ರೀನು ಬನ್ನಿ ಬನ್ನಿ ಪೋಯ್ ಪೋಯ್ रूपेण सा देवी मवापम्यपो भू ओमतः स्नानाकिमुच्ये ओम आपो हिष्टाम्योपवक्तारपुरे ददातना धैर्णाजक्षते योग शिवतमोस्तस्य भाजते हनाः गतिनिवमातराः तस्मा अरुङ्गमानो यस्तक्षया जन्मदा आपो जने राजनः धूर्विष्णां समर्पयामि ओम आस्तं समर्पयामि ओम सर्वदेव मये देवी चंदनं चंद्रता सन्निभं सूर्य कुंकुमं ते नमः गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि
ಅದು ಸಿಗ್ತದಾ ನಿಮಗೆ? ಬರುವಾಗಲೇ ಆಗ್ತದ ಮಲ್ಲಿಗೆ महादेवी यसामि नासादं च शर्मकं यसामि कर्णयो अश्विनो यसामि चक्षुषो शशिभास्करो यसामि दन्ते स्वायुं यसामि स्वायामृणं यसामि हुङ्कारे सरस्वतीं यसामि खण्डयो यमधर्मो यसामि ओष्ठयो विद्याभयं यसामि ग्रीवायाम् इन्द्रं यसामि कुक्षिदेशे रक्षासिमि तस्मि नर्मदां यसामि कोटिदेवान् यसामि उदयदेवीं यसामि अयोधरे सागरान् यसामि देवद्रवरसोद्भूतो भूतेन समन्वितः वयच्छामि महाभागे भोजं प्रतिकिता सर्वदेवानां ज्योते सप्तस्ते देवानां स्वतन्त्रयः प्रभाकरो महातेजादि भोजं प्रतिकिता दीपं दर्शयामि नैवेद्यास्ते आदावो अभ्रस्मदभद्रस्मन् देवन्दोष्टेरणयन्तस्मे प्रजापतिर्जने प्रादेन तिष्ठते उपेतधादिनत्वं मुषायते भूयो भूयो निमितस्य वर्धयन् अभिज्ञे चिन्ते निर्रागदेवं तथारभन्ति न तथादितस्तरः हीना अभितो विनाददर्शने देवान् विद्याविष्णुदेवोपतिष्ठः जयमभयं नश्चदानो भावो वर्तस्य वितरन्यस्वनः भावो भोगाः इन्द्रो मे अच्छात् आवस्रोवस्य प्रथमस्य पतितः मायावावश्चनाथ इन्द्रः इच्छा मे सदा मनसा इन्द्रं भूयं भावो मे दथा ಎಲ್ಲ ದೇವತೆಗಳು ವಾಸವಾಗಿರತಕ್ಕಂಥ ಗೋಮಾತೆಯನ್ನು ಆರಾಧನೆಯನ್ನು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಮಹಾಮಾತೆಯಾದಂಥ ಗೋಮಾತೆ ಈ ಜನ್ಮದೊಳಗೂ ಜನ್ಮಾಂತರದೊಳಗೂ ನಾವೇ ಮಾಡಿದಂಥ ಏನು ಅಪರಾಧಗಳಿದ್ದರೂ ಕೂಡ ಸ್ತ್ರೀಹತ್ಯೆ, ಗೋಹತ್ಯೆ, ಗುರುನಿಂದನೆ ಇತ್ಯಾದಿ ಎಲ್ಲ ಮಹಾಪಂಚಪಾಪಗಳನ್ನೆಲ್ಲ ಪರಿಹರಿಸಿಕೊಂಡು ಆತ್ಮೀಯರಾದಂಥ ನಮ್ಮನ್ನು ಮುಂದಿಟ್ಟು ಎಲ್ಲರಿಗೂ ತನ್ಮಂಗಲವನ್ನೇ ಶ್ರೀರಕ್ಷೆಯನ್ನೇ ಅನುಗ್ರಹಿಸಬೇಕು ಸಮಸ್ತ ಗೋಮಾತೆಯನ್ನು ಮಾಡುತ್ತದೆ. ಶ್ರೀ ಗೋಮಾತಾಯಿ ನಮಃ ಪ್ರಾರ್ಥನಾ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಯಾನಿ ಕಾರ್ಯಪಾಪಾನ ಜನ್ಮ ಪವಿತ್ರದೆ ಕಂಡೋಜನೇನ ತೇ ದೇವಿ ನಮೋ ದಾನ ಬಲಸ್ಪದೆ ಬಲಂ ಯಶೋರಾಗ ಸಾಧೆ ದುರ್ಬಲಸಾಸ್ತುವೆ ಭಾವೋ ಮಮಾತಸ್ತಂತೋ ಭಾವೋ ಮೇ ಸಂತು ಪೃಷ್ಠತಃ ಸರ್ವೇಸ್ತ್ವಂ ಜಗನ್ಮಾತ ನಿತ್ಯಂ ವಿಶ್ವಪದೇ ಸರ್ವದೇವ ಮಯ Apa nih, Pak?